तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय, तीन ठन। वो भागवत में जाय, चाहे कथा सुने ल जाय, कइसे? हाँ, चाहे गाँव गँवतरी जाय, तीन ठन गोठ। पहिली अइसे रेंगही नहीं त ओकर लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे। अई ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ ले दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? ई नहीं भाई, कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं देना हे। एक काम निवेदन हे, इधर डटो, अउ एती कोनो नहीं आय, ओती पाछू डहर जगह बनही, इधर आओ, निवेदन हे दाई हो, डट जाओ, अउ नाचे वाचे नहीं, हमर में अतकी झनन मरन चाहे बाँचन, इधर डट, इधर आओ ना वो। या, अउ धरथे ओला, आथे तेला। इधर आओ। सामने आओ दाई। अउ जगह बनही ना, वहाँ दऊ, माता मन हावे सब। ये दिल बने बनावे भैया।